मन ला। आज हमर मन सन एक झन नया संगवारी मिल गे, जो हा ये चनौरा धान धर के आ गए हे। हाथ दे फुल खुश हे उमंग हा। वाह, हाथ दे रे, हमर गांव मड़ई होही कहिके उमंग हा का कलूम कथे। कहीं यार, हई? हई? कलूम। नी लेस? उमंग? कहीं नी लेस? हैं? जेसीबी लेबे? कोन चलाही ओला? ते चलाबे? कते कन ला खनबे? इही कन ला। कते खेत ला खनबे? नहीं। गन्ना लेगबे जेसीबी में? नहीं। का लेगबे ता? साइकिल ला चुपचाप लेगहूं मैं। साइकिल ला चुपचाप लेगबे? ता ऐसे कर तो, हाय कर तो, हाय। ऐसे बोलूं? हाँ, जेसीबी ला। ते अउ खिलई उलई में मगन हो गए अभी, पूछथन। चल तो नो, का का लेबे, एला हटा ना वो। ते हमर गाँव के मड़ई में का का लेबे बता तो। कहीं नहीं लेस वो, कहीं नहीं लेस। तो एला हटा ना वो। तो आज मड़ई जाबे का वो? कौन गाँव के वो? हैं? कंवर मड़ई आज जाबे त नहीं जास? मम्मी सन जाबे? त ए हा, ए मस्त लड़की हे, स्कूटी घलो चला डरथे, ए हा सब झन ला बैठार के घुमात रथे। त यहू मस्त चलाथे बिचारी ह। ना, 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 मस्त चलाथे नहीं स्कूटी, माल बैठार के घुमात रथे कथे ह। हाँ, ये स्कूटी चला डरथे, नानचुन हावे पर बड़ कुदात रथे स्कूटी ला। अब हमन, ओमन हमारी हो, चल दिस, त हमन अब आगे जाथन। लोड गाड़ी। गाड़ी हो रोड तरफ, हमन ला स्वच्छताग्राही महिला मन मिल गे जात जात। हमन एकर से पूछथन कैसे। कहाँ जात हो चाची हो? कहाँ जात हो? मड़ई बर मिठाई दिही कि बाहरे लात हन गा। मड़ई बर मिठाई दिही कि बाहरे लात हो? हाँ। त मस्त साफ वाफ करहू त मड़ई के सेती। यहाँ कौन गड़ियाई डारे हे, का के दही? मन जान रिस वीडियो वीडियो बनाथे कहिके नी बोलन, हमन शर्मा जथन कहिके नी बोलिस हमन। ये क्या हुआ? बहुत बात है। एक कुकुर ह मोर वीडियो बनात कहिके शर्मा गे, यहू बा। ये ते हमन इही डाहन जात रहेन संगवारी हो रोड तरफ, त हमन सोचेन आज कि उही डाहन जाथन, ओकर ले आज जे मतलब घर अंदर, मतलब गली अंदर घुस जथन, आज घूमथन उही डाहन कहिके जात हन हमन ह। ए हमर गांव के नवा गार्डन बनत। चल संगवारी हो, अब हमन तुमन ला गली में जाके मिलथन, कोई तो हमन ला मिलही बात करे बर। ये दे, तो हमन अभी गली में पहुंच गए हैं। ये हमर राजेन भैया है जो ड्यूटी में जात हे अभी। एकल बना, एकल। आते हैं ना हमन हा, त ये हम भैया हो, त हमन ये दे घंसू भैया लमरा रहे हैं, कैसे करा था क्या? ये मड़ई हावे के ड्रम व्रम ला धोत हे। त पानी साले छीते सही करत रहिस, पर पानी नहीं छीतत रहिस हो। ये दे त ये भितरा दिस हो, कोई मत लेके जाए कहिके। एक संगवारी हमन जात आत तोरन भैया ला उड़ा दे। कहाँ जात हस भैया? कहाँ गे रहे? ये तो घड़ी सेल पर गए। घड़ी सेल अभी, हाँ, घड़ी सेल फटक घलो दिस हे, तो नवा ले गे भैया, ओकरे कारण घड़ी बिगड़ गे कथे, त नवा घड़ी सेल लगाहूँ कही करे। त अउ बता ना त। का बता? त तुम्हार घड़ी में अभी कतना बजे हे? कतना बजे हे? हमर में तो 4:30 होत हे। 4:30 होत हे कथे, दिन के सुबह के? मड़ई में का व्यवस्था हे तो? मड़ई में? मड़ई में? प्लान का हे? प्लान वो रहेगा ना। हाँ, क्या रहेगा? बघेल वाला। बघेल। दूसरा आदमी कर जाथन, यहाँ दे हमर गाँव बढ़ गया है। इसने सीटी पार के गाल ढीले के संदेश देथे, रुक ना। ओ फेर आथे, कहाथे, पर का अपन मेछा लइठाथे, फुल सिंघम सहित तो लगथे यहू हा। मिथुन चक्रवर्ती सहित कूद के मारथे कथे। ये देकर गाय घलो ढिला गे त दौड़त दौड़त जात हे। एला कथे हमर गांव के शक्ति चौक हे। यहाँ संगवारी हो, अब हमन मिलथन काली के नया वीडियो में, अउ काली के मड़ई ल देखाबो हमन ह। अउ हमर चैनल बने लागिस होही तो लाइक सब्सक्राइब कर दुहू अउ शेयर करहू, अउ बने लागिस कमेंट कर दुहू। तो मिलथन काली।